सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 17वीं बीपीएससी के सफल 2027 अभ्यर्थी के बीच बिहार के मुख्यमंत्री सम्राट चौधरी बांटलन नियुक्ति पत्र। संसद के मानसून सत्र अनिश्चित काल लेल बंद कर देवल गईल। दुन्नो सदन में 173 घंटा कोई काम न होयल। हो हंगामा के बीच समय निकल गईल। करोड़ों रुपया के होयल नुकसान। विपक्षी नेता राहुल गांधी कह रहलन है कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के आजकल रात के नींद न आ रहल है। राहुल गांधी आय से बेसी संपत्ति मामला में पहुंचलन सुप्रीम कोर्ट। अब एयर इंडिया के पायलट के उड़ान से पहले जांच कैल जाए। नीट धांधली के सरगना समेत 3 गो डॉक्टर गिरफ्तार। देश देशांतर मगहिया दलान अपन 271वां ऑनलाइन कार्यक्रम में कवि सम्मेलन के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। अकाली दल प्रमुख सुखविंदर सिंह बादल पर एगो निहंग नादेड़ में कर दिल हमला। हाजीपुर में मॉर्निंग वॉक में निकलल ठेकेदार नरेश राय के गोली मार के कर देवल गेल हत्या। उत्तराखंड के चमोली में एगो टनल हादसा में 9 मजदूर के है मौत के खबर। सिवान में कल निकालल गेल तिरंगा यात्रा में 100 से बेसी छात्रा गर्मी के चलते हो गेलन बेहोश। लाल किला पर हमला अलकायदा कैलक हल, यूएन कैलक साफ। अमेरिका में भी मनावल जाए कल स्वतंत्रता दिवस समारोह। होर्मुज है बंद, ईरान ट्रंप के दावा के कैलक खारिज। पाकिस्तान आज मनो तक अपन स्वतंत्रता दिवस, बाकी पीओके में काला दिवस मनावे के है तैयारी। गुरुआ में निकालल गेल तिरंगा यात्रा। परैया के ध्रुवपद गायक पंडित कृष्ण मोहन पाठक के राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू दिलन संगीत नाटक अकादमी पुरस्कार। मगध मेडिकल कॉलेज में जल्दीए भेटाए 600 बेड वाला एगो नया भवन। गया जी में 17 अगस्त से हो जाए पेपरलेस जमीन के रजिस्ट्री। और अब कुछ खेल के समाचार। श्रीलंका के साथे 15 अगस्त से खेलल जाए टेस्ट मैच। उम्मीद है कि भारत 3 स्पिनर के साथ मैच में उतरत। बांग्लादेश के हसन महमूद ऑस्ट्रेलिया के खिलाफ 6 विकेट लेके ऑस्ट्रेलिया के एकदम से कमर तोड़ दिलन। सबला कम स्कोर 198 पर ऑस्ट्रेलिया हो गए ऑल आउट। राष्ट्रमंडल तलवारबाजी में भारत ओवरऑल चैंपियन। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।